আনারে ডকু লগ লগ পুরে লাতাস কি নাই হ্যাঁ এতে বন্ড কি এ বন্ড কি দিনকে খাইছি কুকুড়া বন্ড কি जोरी मन के नालिया लोग का फिंगसी ये टॉकी बंड ज्ञान रे तुम का डॉकू मन देलु आचु कई डॉकू लोग पुरे ले नई तकी होतरा का फिंग बस बड़ा नकरा सिगला तो आला तमर साइड लो ये बोते दिन के आगसी आमर बंदे अनार विज्ञान टॉकी मन देखने वाला बड़ा नाकरा सिकला तो कुरकुरी के नहीं खाइबा सी लगे फिंगबास ठंडा बोतल के नहीं खाइबा सीती फिंगबास आइसक्रीम के नहीं खाइबा दुआर रे फिंगबास ने फटफटा करबास तुमी सकल हंडल करबी मुई बड़ा नाकरा सिकला तमगे तो कहली डकु लगलो पुरेरा मुई आइले सरदा बास बोलली ये तारला मारला करला तस देखनी आले केब के सिकवास बे रे केब के सिकवास बे तुई मिसा ना सिकलर की टोकी हैं देखने आले तमर घर में केंतार ला करलु आछुस छी मोर जीवन खाइबा से रे तुमी सकाल पहले सिकाइबी मोर कथा ना सुनबा त देखने आले तमर पाई मुई आरी गो टमाटा आसिया के लागिरा बारा आसिया के लागिरा बात दिन के हैं नहीं थकाई देला मोके थकाइलास बोली ए पिलामन तुमी मिसा देखने आला खाइला तो खाइला सितिया का फिंग बर रला हैं बड़ा नाकरा सिकला तसरे श्याम हाय का कथा लोग एकला एकला हाय काय कथा बोलुस नी काय कथा बोले काय ना जानस की काडा बोलुस नी किने मोके ना जानस की रे तू के हो मुख्य हां मोरा नाव टकरी कई की तोर ना मुई करबी अति चकरी तोर ना टाकरी हां मोर नाव टकरी मुई करबी अति चकरी या काली भोजी चारा बाक जीरलु सौ एबर मोइसी चराचारी नाइ नी एबर चाकरी करबा तू एबर चकरी करली या दारमा केते या तोर दारमा केते 15000 केंता ड्यूटी हो केंता ड्यूटी बोले एटा म्युनिसिपालिटी हां पार्टी की पार्टी स्वच्छ भारत अभियान ओहो सेटा आला ने मोर काम तोर केंता नियम केंता नियम बोले एबे देख रे पिला हां गांव भीतर जदी आरला मारला ई गाला बोले हां नयला लगर बेमार आइला नि बोली सरकार मन सब योजना करी हमके मन के पटाई लेनी तुम कैसे बीमार के मारबास भेजे बेमार के मारबाटा नहीं बेमार के अलग सलखाई बराचे नी अरे केंता हमर ऊपर रही गाला सेटा केंता सेटा केंता बोले एबे देख ये कुरकुरी के नहीं खाइबा जोरी मन सिलो का फिंग दबाई हां ठंडा बोतल मन के नहीं खाइबा सितिया पकाई दबाई हां आइसक्रीम जोरी मन मिसा फिंग दबाई हां जाटा सीटा करबाई कागज काइटा मन सब फिंग देले लाटा पुटा पर नय की गांव भितरे सत काका हो आज काली गोट दड़का पानी मार देला हां सब जगह बहलाई नहीं करी साइड नाले जग देसी होय तो सिति जकला बोले काय जानुस की काय हेलन कि नहीं थेबी देसी कोन लगे काय खाड़ी की काइटा जति ई गाला बोले पानी ओटकी जाइसी कि नहीं हां ओटकी गाला बोले पानी तेबसी हां पानी तेबले सॉरी सेटा रेई करी कातो कुइसी कातो कुइले काय लगे कातो कुई करी मोची बासाय भाई मोची बसाई होत मोची बासाय करी आम के चाप भाई आम के चावले काय आम के चावले बेमार रहीसी काय बेमार बोले केतो मन मोची आछो जानुस कि नहीं केंता मोची केंता मोची बोले गोट मोचिर ना वाला नी मैयान पुलिस मोसा बोलबाई से मैयानरा पुलिस नहीं मैयान पुलिस बोलबाई ओ से मोची जदी हमके चाबी देला बोले हां मारलिया जोरईसी हां बाप रे तार पछे आरी गोट मोची आछे कोनटा डेंगू मोचा हां तार ना वाला नी एडिस मोसा लेडीज मोसा मुई लेडीज मोसा बोली लेडीज मोसा नहीं एडिस मोसा आले से मोची जदी चाबी देला हां बोले हमके डेंगू जोरईसी हां डेंगू जोर बड़ा जाटिर जोर रे पिला सेटा केंतर गोट राती गोट दिन सीरियल
হ্যাঁ গোট রাতি গোট দিন জোর হলা বলে সে লোক ফটরা মরিয়া যাইছি মরি যাবার আইছি হ্যাঁ হ্যাঁ তাকে অস না কাটে পতর না কাটে নাই তোর লেডিস মশা তার টকি মন কে যাবছি কি হ্যাঁ তোর লেডিস মশা পারাটা টকি মন কে চাবছি কি ডকি মন কাকা নাই কমলা পিলাতে নরম করে ডকরা ডকরি মন কে চাবছি মুই লিপস্টিক লাগাইলা লোক মন কে চাবছি বললিনি দিন রাতি চাবছি সে সেটা মছি মন কে ন চাবে হ্যাঁ সেটা মন কে ন চাবে ସବୁকে ଚାବସି হ্যাঁ ସେଟାର ପାଇଁ ଆରି ଗୋଟେ ମଛି আছে ଜାଣିস କି ନାହିଁ কোনটা ସେଟା ଗୁ ମଛି ବୋଲ ଭାଇ হ্যাঁ হ্যাঁ ঝাড়া গলা বল কেতি আনছি দে আ মুডে জান লগ বলে সিলো কুড়া কুড়া বনর বনর উড়তর ভাই নাই করতে হ্যাঁ ସେ ମଛି ଯଦି ଆମର ଖାଇବା ଲୋକ ବସି ଦେଲା হ্যাঁ ବୋଲେ ଟଣ୍ଡ ବାଟେ ତଲ ବାଟେ ଚିଙ୍ଗଲି ଆଗ ଯାଇସି কাইটা ঠিক বলছি ସେଟା ଡାଇରିଆ ବେମାର ହେଇସି ডায়রিয়া ଡାଇରିଆ ବୋଲେ ନ ଜାଣିସ୍ କି নাই ଝାଡା ବାତି ହେଇସି ও ঝাড়া বাতি বলনি আর কাই ସେଟା ମନେ ହେଲାନି ବୋଲି ସରକାର ମନ ଖାଇ କଲାଇନି হ্যাঁ गाँव का स्वच्छ भारत को रोका बोल स्वच्छ भारत बोले बुझलुस तो বুঝলি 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 बोले निर्मल कर बाराचे लोक मिसा सुस्तार बाराचे হ্যাঁ दांदा पांदा जोर दुका ना बाराचे হয়তো शांति लगरा बाराचे बोली कर स्वच्छ भारत बोली तमर गाँव गाँव कत कुड़िया मन दला आछत कि नाही रे দেলা তো তিয়া মে সিতি কাইছে মন সাঙ্গাইলু আছু काईटा মেডি মন ডাবলু বে तोके देखनी लाज लागो रे सेंता करी सेंतारी करलासनी मशारी मन डौल डौलटा दीरले सरी डौल तक भरना ये मशारी काना न हला रो वर्षा माछ काम दिसी बोल बासारी मात दारबा कने बास हैं सेटा डाबी सही बाटा सेटा না ইয়া মাত मात दारबा कने बास डाबी न हुआ सेटा कोटे गाला अरे जोन लेट्रिन मन बेदलाई सिटी आगा बोल लागिने सम तुम यार काय कोला त कुकुडा माई कोन दारू झिटका मन रे बाच्चा নাই कोटा तो एंती करी कर तामर दांदा पांदा एलुनी কোড কি সাঙ্গাইলু আছু আম ভিতরে সেটা কিনা মই বুঝাই কই থাকি গালিনি মোর জীবন খাইবাইবে দিনে গালে বলবি লে পূজা কালে হ্যাঁ ও না না ও চল বেলার ফোন আরে হ্যালো হ্যালো আহ আপন কি কোন দেগা তুই কে মোর লগে ফোন করলা তুই তোর নাও খাই না মকে কইলে নয় কি আপন টাকরি বাবু কইଥିଲେ কি মই টাকরিয়া কইলিনি এবে কোটি অছন্তি আজ্ঞা এবে মই কুটকুড়ারে অছি রে কুটকুড়ারে কোন করছো হ্যাঁ কুটকুড়ারে কুটকুড়ারে মই ডিউটি করুছি কোন আজকাল ধাঙ্গড়ি চড়াইବାକୁ যাଉଛ কি নাই মোর ডিউটি আছে না আরে কোন ডিউটি ছাড়ি কুଆଡେ ଯାଇଛନ୍ତି সেটি হ্যাঁ ডিউটি ছাড়ি কুଆଡେ ଯାଇଛନ୍ତି সেটি মই ডিউটি কলিনি কুটকুড়ারে অছি ও সবু এরিয়া তোমর কি হ্যাঁ আমার এরিয়া কুটুগুড়া কান্নাগাঁও বিজাপুর ধরি করে মোর এরিয়া আছে আজ্ঞা টিকে আমার মেন ছকরে আসিবে কি বরিগুমা বরিগুমা হ্যাঁ গান্ধী ছকরে হ্যাঁ আইবি আসিবে হ্যাঁ জনে ব্যবহার নছি কদলি ব্যবহার করুছি ভাঙ্গা আলু উলি সব ব্যবহার করুছি এমতি আইলা করি পকাইলেনি কথা মানুনি সব মচ্ছি ভাসি হয়ে আমি বেমার হয়ে গেলে আমি কোন হবো খাইছি বলে সে ব্যবহার নেই মুই কেতর মানা করলি আজ্ঞা মোর কথা শুনে নাই কুইলা পাতলা সবু আনছি সে পালিকা পিনছি আচ্ছা। সে ডকু লোক না পুরাই করে বেজরি ফুরাইবা ডকু বনাইলা আছে আজ্ঞা তাকে লাগুଥିଲେ কি গুড়দিন কেবে বি ইয়ে 3-4 দিন লাভ লাগলি কোন কହୁଥିଲେ কি আপনাকে জাଣିଛନ୍ତି কি ফুটকুড়ার 15 জଣକୁ পয়সা ଦେଇକି ଆପଣଙ୍କୁ ମାରାଇବି ବୋଲି କହୁଥିଲା মোকে ଆଜ୍ଞା মোকে মারাইছি ହଁ ତାଙ୍କୁ ପଇସା ଦେଇକି ମାରାଇବ ପୁଣି ଆପଣଙ୍କୁ মোকে না চিনলার মোর নাও টাকরি মই করবি আছি চাকরি কানিয়া পাতি না আনলার কেড়ে বলে উদলিয়া দার জিবি মোকে না জানলা ଆପଣ ଉଦଲିଆ ନିଅନ୍ତୁ ଯୋଉଟା ବି କରନ୍ତୁ କିନ୍ତୁ ଅଳିଆଟାକୁ ଉଠାନ୍ତୁ র আইবি আছি রয়াবে আইবি তার ভূতাকে নাচাইবি অফিস হরমন ফোন করবা যাকো সে এনতি আরলা মারলা করছে কি আমার ইজ্জত বিকিবা পাই বলি আমাকে ডিউটি না করো তেনে গালাসনি বলি আমার চাকরি খাইবা বসলা আছে তাকে আইবি তার রয়াইলি নি আইকা ফোন কাটতো ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା দেখলাস কি রে তোমাকে সবকে কইরবি জানবা শুনবা লোক বলে আমাকে ফোন করে ডাকলেনি তোমার গায়ে এলে পাচারি না দেখলাস নি তুমি র যাই করে এবার এনে তোর ফিঙ্গা নাই এ টকি এনে তোর ফিঙ্গা নাই